त जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने? आखिरकार फाइनली हमन ला एक ठी काम मिल गे हे छोटे मोटे गन्ना काटे के। ये दे गन्ना जावत हमन, अउ ये दे हमर एती के गन्ना सुबह सुबह ले ठंडा बहुत ज्यादा हे। 5 बजे खेत रेंगथे, त 7 बजे खेत जाथस। अउ साथ ही साथ संगवारी हो, खुशी के बात सबसे बड़ी ये हवय कि जीवन भर के दुख ल ना, पत्नी जेन दुख देथे तेला एके चीज में उतार सकथन हमन, वो एला खेत भेज के। ये दे। तो मोर संग म तैं नहीं जाते। अउ सबसे बड़े खुशी के बात ये हवय संगवारी हो, काम मिलबो करे हे ना, तेन ह ससुरे मन के मिले हे। तो अब देखथन अब का मिलथे, ये तो साड़ी भर लूहूँ कहिथे ददा, तो 300 रुपया के साड़ी अउ एक हफ्ता ल कमाबो, तो ये सबसे बड़ी दिक्कत हे। अउ ये दे संगवारी हो, हमर एती के नज़ारा, मतलब हमर एती सबसे ज़्यादा गन्ना होथे, आप मन देख सकत हो। रेंगत रेंगत हफर गए। ये दे, ये दे, पूरा एकर लोकेशन हे कहा जाए तो। अउ हमर एती सबसे ज़्यादा गन्ना होथे, अउ गन्ना म फायदा रहिथे, एखर पाए के हमर एती चलथे, फैक्ट्री उक्टरी भी हवय। अउ अभी गन्ना कटई चलत हे बहुत ज़्यादा, तेखर पाए के। अउ नियम के अनुसार से तो रेंगत हफर गए हो, आवाज में हफर हफर के आवत हवय। अउ नियम के अनुसार से तो खेत तो लगभग 5 बजे जाना चाही, काबर के आधा घाम होई ते काम नहीं हो सके। 5 बजे जाना चाही, पर ए ह मनमर्जी से सास ससुर के ताय, ऐसे कहिके मनमर्जी रेंगत हवय। अउ हमन फाइनली घर के रहती तब फिर निकल के रहती। ये देखत हस गन्ना मन ला संगवारी हो, एकदम कड़कड़ावत हे। ये दे देख सकत हो आप मन, ये दे रस भरे हे पूरा गन्ना मन म, अभी कटे नहीं हे। अउ हमर एती ना, कुछ कुछ गन्ना एदे कटा गे हे घलो, मतलब ये समझो कि जनवरी फरवरी तक कट जही पूरी तरह पूरा से। फाइनल कट जाथे जनवरी फरवरी तक हमर एती बर गन्ना। अउ हमन काम के तलाश म त रहेन, मगर काम मिल गए ससुरार म। अउ मगर वही बात हे, खैर दाई ददा ए, दाई ददा के सेवा करना बहुत जरूरी हे संगवारी तबे हो। 8 बजे, 7 बजे जावत हे खेत। अब शुरू दिन ए संगवारी हो, तो शुरू दिन म थोड़ा दिक्कत होते रहिथे। 5 बजे खेत जाथे, 5 बजे, समझ गए? अउ तैं सास ससुर के भैया के मन मर्जी निकले हस घर ले, रोटी खाए के बेरा में खेत निकलत हे। अउ हमन ना, सबसे बड़ी चीज ये है कि अभी कुछ दूर बचे, मतलब हमन 2 किलोमीटर जावत हन खेत। 2 किलोमीटर मतलब मायने रखथे चीज ला बहुत ज़्यादा, तेखर पाए के। अउ ये दे हमर एती दार ला ना मोटरसाइकिल म आके बेचथे मुंगेली वाले क्षेत्र, भाई वाले मन सब मुंगेली क्षेत्र के मन। संगवारी हो, एला ओइसने कहिथंव महूँ, दार, का कहिथे, हरदी, मिर्चा सब बेच कहिके त एहा नहीं, मैं गन्ना खेत कमाहूँ, गन्ना खेत पूरा खाली हे। खार ह अभी सब काबर गन्ना म घुस चुके हे, सब कटाई करे बर। अब एमा चना बोआ हे। ये दे, ये गन्ना रहिस पहली, कट गे हे, अब एमा चना बोआ हे। तो यही हमर क्षेत्र के नज़ारा हे। आप मन के क्षेत्र कैसे हे, एला कमेंट म बताहू संगवारी हो। अउ वीडियो म बने रहिहू। अब हमन जेन बरछा जात हन, वो बरछा ल भी दिखाबो कि कैसे हमन कटाई करथन गन्ना के, कैसे कमावत हे कैसे कमावत हे तेला। त वीडियो म बने रहो संगवारी हो, ठीक है। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन अपन जहां काम करबो खेत। अउ खेत के नज़ारा कुछ ऐसे हे कि अभी तो बहुत ज़्यादा शीत हवय। यही दे, ये दे। हमन देख ना कैसे कमावत हे। अउ हमन पूरा शीत, ये दे देखत हस संगवारी हो, शीत म आ गेन। कमाए नहीं हो। हमर सास ह बहुत अच्छा आदमी हे सरपंचिन ह, काबर कि सपोर्ट करथे, बिचारी ह काम नहीं कर सके, ऐसे कहाथे मोला। अउ ये देखत हे संगवारी हो, ये दे गन्ना हे। कपड़ा लाए थे माँ। अउ संगवारी हो, फाइनली तो ये दे देख लव हमर एती के गन्ना, ये दे। कहाँ हे का नंबर हा? कुछ कटे हे, कुछ नहीं कट पाए। का लिखा है टुकड़ा? वाह, वाह, वाह। ये दे हमर सास सरपंचिन ह बैठे हे, अउ ये पूरा नज़ारा हे संगवारी हो, ये दे देख सकत हो, पूरा हमर एती सिर्फ गन्ना ही गन्ना रथे। अउ ये दे मोरी बांध के रखे हन ट्रैक्टर म भरे बर, अइसने हमन इकट्ठा करथन। यही दे, ये गन्ना ल बांधे के तरीका ए, ये दे। वइसने इकट्ठा करथन हमन। अउ कुछ कटे हे अभी, काबर कि कले परसों चालू करे हन। अउ ये दे सब बनिहार मन घलो आ गे, वही दे आप मन ल दिखाए के कोशिश करत हूँ। ये दे बनिहार मन ए संगवारी हो, वो बनिहार नो है, हमर मन के भैया ए। अउ यही सब हे। ठीक है संगवारी हो, फिर नवा हो तो सब्सक्राइब कर दहू, सपोर्ट करहू संगवारी हो। कमेंट में बताहू आप मन के तरफ सबसे ज़्यादा कौन से फसल बोए जाथे। अउ ये दे, जय जोहार, फिर जय छत्तीसगढ़। अउ चल काट वो, दिमाग खराब मत कर। गन्ना खेत में आए हे त एखर मुंह कैसे दिखत नहीं है संगवारी हो, दिया बार के देखे ल परही। ठीक है, फिर काट, बता देता हूँ। अगले वीडियो में मिलबो, ओतका में फिर सब्सक्राइब कर दहू और कमेंट करके बताहू। कमा नहीं सकते, इसने मोटे कमा नहीं सका के। सपोर्ट तो सबे करत हैं।